अरे की कोने मासे अरे बाबा मोरे अरे बियाह कैले अरे कोने मासे हर विदा कैले हो ललना कोने मासे सुतली से जरिया तो गोदिया हमरो भारी भइले कि कोने मासे बाबा मोर बियाह कैले कोने मासे विदा कैले कोने मासे विदा कैले हो कोने मासे बाबा मोर बियाह कैले कोने मासे विदा कैले कोने मासे विदा कैले हो माता जी की तरफ से बहुत पुरस्कार हाथी के शुभकामना रही कहे के बता ये सखी हो कोने मासे सुतली से जरिया तो गोदिया हमरो भारी भइले हे आई एगो बहुआ के तरफ से बहुत तरह के पुरस्कार आई हालांकि इनका पैसा तो ना लेवे के बाकी अपडेट देने बन सब लोग साजो बा ऐसे आई एगो भैया के तरफ के बहुत बहुत पुरस्कार आई हालांकि ये बड़ा गान बजान बहुत खराब हो गइल बा सुन जे भैया ये बड़ा ग्रेड में शक्ति में अशक्ति में बहुत अंतर बा शक्ति में राम जी कहीं लौकता नहीं कृष्ण जी लौकता नहीं लेकिन लोग पूजा काहे करता कि आज ना तक काल प्रभु जी काल दर्शन देइए रे यही ना हमने में नीतीश सरकार 2016 में बंद कर देला बाकी कहीं लौकता बाकी लोग खोजे 15 मिनट में मांग तैयार हाजिर होम डिलीवरी पहले डेट में जब मर्द लोग झाड़ झूर के जाइलो चौटी चौराहा पे तो औरत का कहिए सुना तारा तो पीहम लेकिन हो जे मेहरारू के बड़ा के डेट में रोटी बेलत तारी हो जे से फोन लगा देले बानी आ का कहता है तनी चार ना भेदी हो तो संजय के हाथ मांगले बा पौआ आ जहां कहले हाथ ना भेद उजनी हाथ मांगले बा आज पिएगा आ जहां कहले फूटा भारेगा जहां कहले एक सिक्का भेद तू जाने के फूल मांगले बा आज पिएगा पूरा गांव चौवा देगा आ मोरी में गिरेगा तो हमको ही धोना पड़ेगा ऐसे कहे बगा आज की रहरी के दाल रहरी के दाल रहरी के दाल रहरिया
तरफ से बबुआ की तरफ से बहुत बहुत पुरस्कार आई एगो ले